राजधानी म फेर एक इंश्योरेंस पॉलिसी धारक ठगी के होइस शिकार। शातिर ठग फोन म पॉलिसी रकम देवाय के झांसा देके अलग-अलग माध्यम ले खाता म डलवाइस 9,40,000 रुपया। जानकारी के मुताबिक, सीएसईबी के सेवानिवृत्त कर्मचारी किशोर बैस ल अज्ञात नंबर ले आए रहिस कॉल। बस्तर म होइस युवा कांग्रेस के बैठक। राहुल गांधी ल कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष बनाए के प्रस्ताव सर्वसम्मति ले होइस पारित। राजीव गांधी युवा मितान क्लब बर मुख्यमंत्री भूपेश बघेल के प्रति करे गइस धन्यवाद प्रस्ताव पारित। बिलासपुर नगर निगम म भ्रष्टाचार के खुलिस पोल। नगर निगम कचरा डंप करे के एवज म जेन कंपनी ल हर महीना 1 करोड़ 5 लाख रुपया के करत रहिस भुगतान, वो कंपनी कचरा नइ बल्कि माटी फेंकथे। नगर निगम के सभापति शेख नजीरुद्दीन ह ए कचरा गाड़ी ल रंगे हाथ कचरा के जगह माटी भर के वजन करात पकड़िस। कोंडागांव जिला के नक्सल प्रभावित क्षेत्र के ग्राम करारमेटा के 13 बछर के दीपेश जुगाड़ ले बनाइस ड्रोन। घर के ऊपर ले हेलीकॉप्टर उड़ात देख ठाने रहिस प्लेन बनाए के मन। दीपेश ह घर म परे जुन्ना रेडियो अउ मोबाइल ले सामान निकाल के बना डारिस ड्रोन। रायगढ़ जिला के पुसौर ब्लॉक के ग्राम बरदापुटी म एक बेटा अपन पत्नी के साथ अवैध संबंध के आशंका म अपने पिता के टांगी मार के हत्या कर दिहिस। घटना ल अंजाम देके आरोपी बेटा मौका ले होइस फरार। बेमेतरा जिला के रनबोड़ प्राथमिक शाला म स्कूल के छत के प्लास्टर गिरे के मामला म मानिकपुर संकुल समन्वयक योगेश पांडे होइस सस्पेंड। घटना के बाद स्कूल के प्रधान पाठक ल पहिली ही करे जा चुके हे निलंबित। कक्षा के दौरान अचानक छत के प्लास्टर भरभरा के गिर गए। पंजाब कांग्रेस म घमासान के बीच अब छत्तीसगढ़ कांग्रेस म घलो हलचल तेज होवत नजर आवत हे। ताजा घटनाक्रम म विधायक बृहस्पत सिंह के नेतृत्व म छत्तीसगढ़ के 15 कांग्रेस विधायक दिल्ली पहुंच गए हे। विधायक मन छत्तीसगढ़ कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया ले मुलाकात कर प्रदेश के राजनीतिक स्थिति के दिही जानकारी। बालोद म रिटायरमेंट के दहलीज म पहुंचे गुरुजी स्कूल के एक पियून ल प्रपोज कर कहिस, "I love you." Peon कहिस, "सब ल बताहां तोर ये हरकत।" जेकर बाद आशिक गुरुजी क्षमा मांगत कहिस, "झन बताबे कोनो ल।" गुरुजी बालोद के पोड़ी स्कूल म वर्ग 2 के हे शिक्षक। नान घोटाला ल लेके पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बयान के बाद कांग्रेस म भी आइस उबाल। कांग्रेस के महामंत्री रवि घोष, संगठन महामंत्री चंद्रशेखर शुक्ला अउ संचार विभाग के प्रमुख शैलेश नितिन त्रिवेदी अपन संयुक्त बयान म भाजपा ऊपर बोलिस हमला, कहिस, "हमन ल नइ हे कोनो शपथ पत्र के जानकारी।" डॉक्टर रमन बताए, ओमा लिखे का हे। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।